चौक कोठिया डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया जब से छोड़ के हमके गइलू याद सपनों में ना कैलू जब से छोड़ के हमके गइलू याद सपनों में ना कैलू एकर मतलब खुश बाड़ू ससुरार में बस यतने बता दे गोरी कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में। डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया। मोबाइल नंबर 75 410 12 321। दुनिया बसाइली हलू अपन ससुराल में एक बेर न पूछलू जिया तानी कौन हाल में दुनिया बसाइली हलू अपन ससुराल में एक बेर न पूछलू जिया तानी कौन हाल में तू बदल गइलू हो तू बदल गइलू जाके एक बार में कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में। अनिल चौक कोठिया डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया टूट गइल वादा कसम छूट गइल साथी हो कैसे भुलाइल जाई मिलन पहिला रात हो गइल वादा कसम छूट गइल साथी हो कैसे भुलाइल जाई मिलन पहिला रात हो कैलू सिंदूर दोसरे हाय कैलू सिंदूर दूसरे नाम के सिंगार में कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में कम कमी रहे बोला हमारा प्यार में। डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया डीजे मुन्ना राज अनिल चौक कोठिया। मोबाइल नंबर 75 410 12 321। जवन जवन कहलू कैनी देली सब कुछ छान के तब काहे धोखा दे के गइलू अपना जान के जवन जवन कहलू कैनी देली सब कुछ छान के तब काहे धोखा दे के गइलू अपना जान के अरुण राकेश मिलल हो बबलू पर मधु मिलले जख्म उपहार में कौन कमी रहे कह हमारा प्यार में है कौन कमी रहे कह हमारा प्यार में।
जब से छोड़ के हमके गइलू, याद सपनों में ना कैलू। एकर मतलब खुश बाड़ू ससुरार में, बस यतने बता दे गोरी, कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में, कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में, कौन कमी ऐसन रहे हमारा प्यार में, कौन कमी मुन्ना ऐसन म्यूजिक प्रोडक्शन, चौक कोठिया 75 410 12 321।